सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज जितिया परब हे। हर माय अपन बेटा बेटी के लमहर उमर लेल करतन जितिया परब। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अपन 72वां जन्मदिन पर कूनो नेशनल पार्क में नामीबिया से आयल 8 गो चीता में से 2 गो के छोड़लन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन पर रिकॉर्ड 87,000 लोग कैलन रक्तदान। प्रधानमंत्री के चीता छोड़े पर राहुल गांधी कसलन तंज, कहलन 8 बच्छर में तंजानिया से 8 गो चीता तो आयल, अबले देश में रोजगार काहे न आयल। 2025 तक भारत टीबी मुक्त करे के है योजना। दिल्ली में आज आम आदमी पार्टी करत अपन शक्ति प्रदर्शन। हैदराबाद में गृह मंत्री अमित शाह मनौलन लिबरेशन डे, दिव्यांग के बीच बांटलन साइकिल। आईआरसीटीसी मामला में सीबीआई फिर से कैलक है बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी के जवाब तलब। जम्मू कश्मीर के लद्दाख में अग्निवीर भर्ती में जुट रहल है भारी भीड़। रांची से गिरिडीह जा रहा एगो बस हजारीबाग के शिवानी नदी में गिर गए, जगह में 7 आदमी के है मौत के खबर। The Q में 15 लाख लोग महारानी एलिजाबेथ द्वितीय के अंतिम विदाई लेल रात भर से खड़ है। सिंगापुर के डिप्टी प्रधानमंत्री से भेंट करतन भारत के विदेश मंत्री। भारत के महामहिम राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू इंग्लैंड रवाना होतन, जे सोमवार के एलिजाबेथ द्वितीय के अंतिम संस्कार में लेतन भाग। अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन अपन पत्नी के साथ इंग्लैंड पहुंच रहलन है, वो भी लेतन एलिजाबेथ द्वितीय के अंतिम विदाई में भाग। चेन्नई पहुंचल अमेरिकी कोस्ट गार्ड, जहां करत युद्धाभ्यास। रूस यूक्रेन युद्ध 7 महीना से है चालू, बाकी अब यूक्रेन धीरे धीरे रूस पर हो रहा है हावी। पितरपख मेला में आन बच्छर से बेसी पिंडदानी आ रहलन है गया जी। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 421 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सैयद शाह गुफरान अशरफी और संचालन महामंत्री सुमन कैलन। नगर निकाय चुनाव लेल जुड़ रहल है भारी भीड़। कल फल्गु में कैल गेल फल्गु महाआरती। और अब कुछ खेल के समाचार। दिल्ली में क्रॉस कंट्री स्लिम दौड़ के हरियर झंडी देखौतन गृह मंत्री अमित शाह। एकरा में 10,000 लैकन लेतन भाग। झूलन गोस्वामी आज कर सका हतन क्रिकेट के अलविदा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि यूपी और उत्तराखंड में भारी बारिश हो सका है। उत्तराखंड ले येलो अलर्ट भी जारी कर गए है। चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।